हम लोग के बता दी कि व्यास ध्रुव प्रेमी जी जौन बानी ध्रुव प्रेमी जी वहाँ के बहुत जल्द लोग सामने देख रहे बानी लोग कैमरा के फ्रेम में कैसे वहाँ के बहुत जल्दी वहाँ के सुपुत्र जी बानी वहाँ के जौन बा गीत संगीत के मामला में वहाँ के भी बहुत अव्वल बानी और बहुत जल्दी रोलो के बीच में आवेला बानी। थोड़ा सा हम जानकारी लिहल जो यहाँ के बारे में और थोड़ा सा गा के हम रोलो के सुनवाए के चाहतनी। तो व्यास जी को बात बताई यहाँ के रुआ सुपुत्र हनी राव कब से यहाँ के मतलब बहुत जल्दी सुने में आवता कि के भी एल्बम रिलीज होके वाला बा ना कहे के चाहें। जी नमस्कार प्रणाम, हम ध्रुव जी प्रेमी ये भोजपुरी खेत खरिहान चैनल के जे भी श्रोता बंधु बा वो गोड़ छू के प्रणाम करतनी। और वह सब जानते बानी कि हम ध्रुव जी प्रेमी, लेकिन हमार बबुआ ब्रिजेश ये भोजपुरी लाइन में गीत गावे के ढेर दिन से सोचता रहे। आज 5 बरस से लेके हम रोक के रख ले बनी कि ना बाबू, जो भी गीत गावे के बा बजावे के बा साफ सुथरा गावे के बा, गंदा के तरफ निखे जाए के, गंदा गोंदे हो साफ साफे हो। तो इनकर गीत एगो आउट भइले बा, रिलीज बा एंगल कंपनी से। तने बाबू ब्रिजेश तने सुना दो। थोड़ा सा ब्रिजेश बाबू ऐसा थोड़ा सा बात कर जाओ, थोड़ा सा पूछल जाओ कब से राउत गाना आवेला बा, थोड़ा सा बताई। सबसे पहले तो खेत खलियान ब्लॉक के जितना भी हमारा श्रोता बनी वहाँ के गोड़ छू के गोड़ लगतनी। और हम पिताजी के देख के ही गाय की लाइन में हम आईनी जी। और ब्रिजेश बबुआ जी थोड़ा सा आग्रह बा कि थोड़ा सा ऐसा कोनो गीत तनो कोनो सुनाई ताकि दर्शक लोग को थोड़ा पसंद हो आ दर्शक लोग देखस लो कि हाँ व्यास जी ध्रुव जी प्रेमी के सुपुत्र जी इतना अच्छा गायकार बानी गवैया बानी। थोड़ा सा कोनो गा के बताई। जी जरूर। बुरा मत कह बुरा मत कर, बुरा मत कह बुरा मत कर, बुरा से जिंदगी बुरा बन जाई, बुरा से जिंदगी बुरा बन जाई। मनुष्य तान पवल निमन काम करेल, करी उपकारी सेवा भंडार भरेल। मनुष्य तान पवल निमन काम करेल, करी उपकारी सेवा भंडार भरेल। सत्संगी बन जा उहे संगे जाई, सत्संगी बन जा उहे संगे जाई, बुरा से जिंदगी बुरा बन जाई। बाबू ये तू कौन सत्संग के बात करता रहो? ये कलयुग के सत्संग कि जो रातों दिन होता बे भगवान के नाम जपले तरन तार कबो ना हुई केहू के, ई लिख लियो। आउ कोनो गीत तहार बात तनी सुनावत जनता के। हो दिहलू जा नमवाए माई लिखलू ना हो करमावा। बेटी अपना महतारी से कहती है कि माई वाह दिहलू जा नमवाए माई लिखलू ना हो करमावा। पोसिए पाली के
हमारा के भेजेलू दूसरा के हो भावाना। एगो महतारी से बेटी कहती कि माई जन्म दे के तू दूसरा के घरे भेजो तारू, ई का प्रकृति के देन बा। आगे का बा बाबू? नवरे महीना माई गर्भ में रखलू, हमारा के माई बड़ा भाग से पोसलू। तो चलिए रोलो देखनी आलो अभी तक धन बा ध्रुव जी प्रेमी जी के सुपुत्र जी बहुत अच्छा यहाँ के गायक बानी और गौनी रोलो के सामने। तो यहाँ के जोन बा न बिल्कुल सपोर्ट कैले का जरूरत बा, काहे से कि यहाँ के नया जनरेशन में बानी आ कहल गइल बा कि हीरा के बेटा हीरा ही होला आ ओही में के हीरा यहाँ के सुपुत्र जी बानी, काहे से कि आवाज जोन बा न एकदम मधुर आवाज। वाह का बात कइल जाओ और आगे चल के यहाँ के बहुत नाम कमाए, भगवान से बिल्कुल आशीर्वाद रही। चली कैसा लागल ई वीडियो कमेंट सेक्शन में जरूर बताई ताकि सपोर्ट थोड़ा मिलो ब्रिजेश बबुआ के। तो चलिए बहुत बहुत धन्यवाद।